अउ आप मन के सामने शेयर करत हूँ कि ये का चीज आहे। तो बने रहो वीडियो में, मैं दिखात हूँ कि ये का हरे। संगवारी हो, आप मन अगर हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो अउ बेल आइकन ला भी दबा दो, ताकि हमर नेक्स्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक पहुंच सके। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के हमर यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन ह? आशा करत हूँ आप मन स्वस्थ हो, मस्त हो। हमन भी एकदम स्वस्थ हन, मस्त हन। तो संगवारी हो, मैं आप मन ला दिखाना चाहत हूँ कि अचानक मोर यहाँ का चीज आइस हवय। तो मोला पता भी नहीं रहिस हे, जब मोला कॉल करके बताइस हे तब पता चलिस हे कि ये चीज आहे। अब मैं ओला खोले भी नहीं हूँ अभी तक के। ऑनलाइन सामान आहे, लेकिन का हरे वो मोला भी नहीं पता। पार्सल वाले भैया जब मोला कॉल करिस हे तब जाके मोला पता चले कि कुछ सामान आहे। अउ ये मोला बताए भी नहीं कि मैं कुछ ऑनलाइन ऑर्डर करे हूँ करके। अउ एला पता भी नहीं है कि पार्सल आ चुके हे। तो संगवारी हो, मैं आप मन के साथ शेयर करत हूँ कि ये का हरे, ओला पता भी नहीं है अउ ओला बताए भी नहीं हूँ कि का हरे तेन। आप मन ला दिखात हूँ मैं ह, अउ आप मन के सामने शेयर करत हूँ कि ये का चीज आहे। तो बने रहो वीडियो में, मैं दिखात हूँ कि ये का हरे। तो संगवारी हो, मैं दिखात हूँ आप मन ला। अउ इतना बड़े पैकिंग में आहे तो पता नहीं का चीज हो सकथे, अभी ला खोले के बाद ही पता चलही। तो संगवारी हो, आप मन गेस करो कि ये का चीज हो सकथे। अउ मंगाए फ्लिपकार्ट से। तो जब ये पार्सल वाले भैया मोला कॉल करिस ना कि मैडम आपका सामान आ गया है, तब जाके मोला पता चलिस हे कि है का। तो देखो, अरे बाप रे। बैग, बैग है। एकर चॉइस तो देखो, कैसे कलर ला मंगा हे। अउ बैग ह फट गे हे, ओकर वजह से मंगा हे शायद ये ह। बोलत रहिस बहुत दिन से मोर बैग फट गे हे, बैग फट गे हे। सामान बर दिक्कत होथे, सैंपल नहीं ला पाओ करके। अउ कब एला ऑर्डर कर डरिस, कब मंगा डरिस, तो पता भी नहीं चलिस। तो संगवारी हो, कैसे आप मन कमेंट करके बताओ। काम के हिसाब से कलर मोला इतना खास नहीं लगिस, तो आप मन ला कैसे लगिस हे, जरूर बताहू। तो संगवारी हो, अब मैं एला बताथों फोन लगा के कि तेहा मंगा हस बैग अउ मोला पता भी नहीं चले अभी तक के, अउ तोर जाने से पहली मोर हाथ में आ गे ये बैग ह। अब एला मैं ओला कॉल करके पूछथों कि यही कलर मंगाए रहिस हे कि का, फोटो खींच के भेजथों, वो बताही कि कौन सा कलर मंगाए रहिस हे। तो संगवारी हो, बने रहो वीडियो में। अब वो तो बताही कि कौन सा कलर मंगाए रहिस हे, कौन सा कलर नहीं मंगाए रहिस हे, ओकर जो ऑर्डर रहिस हे, सही ऑर्डर मिले हे कि नहीं मिले हे, ये ला तो वही बताही। अब वो गे ड्यूटी, अउ अभी दोपहर में ला के छोड़त हे। दोपहर के का टाइम होवत हे, अभी 1 बजत हे अभी दोपहर के। अभी ला के छोड़िस हे, अउ वही बताही कि ओकर चॉइस का रहिस हे। एक बार अउ कुछ ऑर्डर करे रहिस हे संगवारी हो, लेकिन अभी मोला पता नहीं रहिस हे। जब वो पार्सल वाले भैया मोला कॉल करिस, तभी जाके मोला पता चलिस हे कि कुछ सामान मंगाए हे, जो कि आप मन से शेयर नहीं करे हन ओला। ओकर भी वीडियो बनाबो, तो बने रहो वीडियो में। अब वो आही शाम को, तब पता चलही ओकर चॉइस का रहिस हे। मोला लगथे कि ये कलर तो मंगाईच नहीं सके, तो ओकर से ही जानबो कि वो कौन से कलर मंगाए रहिस हे। तो बने रहो वीडियो में। अउ संगवारी हो, जे हमर चैनल में नया होही, जो हमर वीडियो नया, मतलब संगवारी मन नया होही, वो हमर चैनल ला सब्सक्राइब कर दू, वीडियो ला लाइक कर दू, शेयर कर दू। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। कैसे हो आप मन हा? हाँ, तो जैसे कि आप मन ला बताइस होही गीता हा, मोर एक पार्सल आहे, जो कि मैं एला बताए भी नहीं रहे हूँ कि मैं हा बैग मंगाए हूँ करके। मोर बैग फट गे रहिस हे, मोर फील्ड वाला बैग जो है, तो मैं सैम्पलिंग वगैरह नहीं कर पात रहे हूँ, सैंपल नहीं ला पात रहे हूँ, तो मैं ऑर्डर करे रहे हूँ बैग, जो कि आ तो गे, लेकिन कलर डिफरेंट आ हे। मैं आप मन ला दिखा सकत हूँ संगवारी हो, मैं मंगाए रहे हूँ ग्रे कलर, अउ आ हे इतना घटिया कलर, ब्लू कलर। तो बैग तो ठीक है, क्वालिटी वगैरह, मगर कलर मजा नहीं आथे। अब मैं सोचत हूँ कि ओला रिटर्न करवा दों, लेकिन नहीं करवाऊँ, फिर ओमा झंझट है, टाइम लगथे। तो मैं आप मन ला दिखात हूँ एक बार कि मैं कौन सा कलर मंगा रहे हूँ। नेट भी नहीं चलत यार, आज बहुत स्लो है, काबर? ओकरे सेती मैं ऑनलाइन के शौक नहीं करूँ। ऑनलाइन पिछले वाला बैग एक नंबर नहीं आ रहिस हे। मैं अउ भी बैग मंगवा रहे हूँ पहली, एकर से पहली, वो बहुत अच्छा आ रहिस हे बैग। नहीं मंगवा हस ते, देख के बस का बात है। जूता की दे, बैग की मैं ऑनलाइन मंगवात हूँ ना, एला बताओ नहीं, काबर कि ये ना मोला लेन नहीं दे। अगर मैं एला बता के कोई भी चीज मंगात हूँ ना, तो ये मोला ऑर्डर करन नहीं दे, एकर सेती मैं ना बिना बताए ऑर्डर कर देता हूँ। और जब पार्सल घर में आथे और एला कॉल करथे ना, तब एला पता चलथे। नंबर एकरे दे देता हूँ, काबर कि मैं नहीं रहा हूँ, तो डायरेक्ट एड्रेस में नंबर एकर ही डाल दे हूँ, तो कॉल यही ला लगाथे और पार्सल सीधा घर में आथे। मैं ड्यूटी में रहता हूँ, एकर वजह से तब एला पता चलथे। फिर मोला फोन लगा के पूछथे, "का मंगाए?" ऐसे करके। तो मैं बोलता हूँ, "खोल के देख, का है, मोला भी नहीं पता।" तो दिखात हूँ मैं संगवारी हो आप मन ला, नेट थोड़ा स्लो है। तो कैसे लगिस तोला बैग हो? कलर मजा नहीं है ना? देख सकते हो संगवारी हो, मैं मंगाए रहे हूँ ग्रे कलर, दिखत होही आप मन ला। काम के हिसाब से ठीक नहीं है कलर। ये है कलर, लेकिन आए है ब्लू। और जो हिसाब से सामान पकड़थे, वो हिसाब से थोड़ा हल्का है। ये कलर मंगाए रहे हूँ मैं, देख सकते हो। दिखत है करिया, लेकिन है ग्रे। लेकिन आ है, कोई बात नहीं, चलही, काम चलना चाहिए। तोर काम भी नहीं चले हो, एक हफ्ता भी नहीं चले। देख, फिर नवा मंगा लूँ, तोला भी नहीं बताए। तो एकर से पहली मैं एक अउ ऑर्डर करे रहे हूँ, ये माइक, जेकर से मैं अभी बात करत हूँ, जेकर से आप मन ला भी आवाज आत हे मोर। एमा ये डबल वाला माइक है संगवारी हो, एमा एक माइक जो है मैं यूज करत हूँ अभी, और दूसरा माइक ये है जेला मैडम लगाथे जब हमन दोनों एक साथ ब्लॉगिंग करथन तब। और जो एकर रिसीवर है वो अभी फिलहाल मोबाइल में लगे हुए हैं, वो मैं आप मन ला अभी नहीं दिखा पाऊँ। और एकर अनबॉक्सिंग के वीडियो मैं हो सके तो डाल दूँ ना। ये भी नहीं पता रहिस हे। का? मंगाए रहिस हे, मोला पता रहिस हे। बताए तो रहे हो का? कहाँ बताए रहे? बहुत झूठ बोलता है। तब बताते हैं तो ते मंगान नहीं देतेस ना, एकर सेती मैं चुपचाप ऑर्डर कर दे रहे हूँ। मैं तीजन गे रहे हूँ यहाँ। मैं मंगा ले रहे हूँ ना। ये ऑर्डर ऊपर तो चल, संगवारी मन ला कुछ बोलना चाहत हस? मेछा दाढ़ी बाढ़ गे हे। पितर पाख चलत हे। पितर पाख चलत हे, एकर वजह से कटा नहीं पाए हूँ। तो फिर ओकर बाद नवरात्रि लग जाही, तो बाबा जोगी बने लगही लगत हे। एक दिन के टाइम मिलही ना, संडे को? संडे को टाइम रही। भीड़ भी रही। संडे को टाइम रही, लेकिन बहुत। तो संगवारी हो, आज के वीडियो ला करथन यहीं खत्म। मिलथन आप मन से एक नवा ब्लॉग में, एक नवा वीडियो के साथ। जब तक के लिए आप मन बने रहो हमर चैनल में, और जेन जेन हमर चैनल में नया हो, चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो, बेल आइकन के बटन ला भी दबा दो, ताकि हमर नेक्स्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक पहुंच सके। संगवारी हो। संगवारी हो, और कुछ बोलना चाहत हस संगवारी हो? मैं कुछ नहीं बोलना चाहता। बोल दे, करत का हस यार तें? लेकिन संगवारी हो, मैं दिखात हूँ, ये बात भी करत हे ती, वो अपन अपन काम भी कर। बेचारी सिलाई वाली मैडम हरे, का करबे, बिजी रहथे ना। मोर सूट कंप्लीट नहीं होत हे ना। हो जाही, हो जाही। दिवाली में पहिनबे का? हाँ। हैं? हाँ। अरे मॉडल। चलो तो संगवारी हो, आज के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलथन बहुत जल्दी आप मन से एक नवा ब्लॉग के साथ। दांत ल देखा दे, ज्यादा अच्छे रहेगा। हाँ। थोड़ा थोड़ा। ठीक है संगवारी हो, गुड नाइट, शुभ रात्रि। अउ दिन में देखत हो ता गुड आफ्टरनून, अउ मॉर्निंग में देखत हो ता गुड मॉर्निंग।